हर हर महादेव। मैया भवानी की जय। छठ मैया की जय। तो आज छठ व्रत हवे, यानी कि आज जो छठ के दिन बाटे पहिला अरग वाला शाम के जो देवल जाला। तो आज हम बहुत सुंदर कथा लेकर आयल बानी छठ मैया के, जे के सुन के आप लोग के मन में बहुत ही सुंदर भाव और छठ मैया के जो भी मन होला कि मतलब प्रेम भाव बढ़ जाई। छठ माँ के प्रति आप लोग के जो प्रेम भाव बाटे, प्यार आसना बाटे, उनके लिए जो भी प्यार बाटे बहुत ज्यादा बढ़ जाई। काहे कि छठ मैया के महिमा बहुत भी अपार बाटे, बहुत ही अपरंपार बाटे। तो ध्यान से सुनम गुरु बहिना सब, गुरु भाई सब, कि छठ मैया के महिमा कितना अपरंपार बा, कितना महान बा। तो हम आज जो कथा सुनावे जातनी बहुत ही सुंदर और बहुत ही मनोरंजन वाला कथा बाटे, जे कि आप लोग सुन के छठ माँ के प्रति अगर जेकरे भी मन में थोड़ा सा भी मतलब अलग से स्वभाव बन गईल होई कि अरे ऐसा ना हो सकेला, लेकिन छठ माँ के प्रति जेकरे मन में भी कुछ ऐसा भाव होखे वो निकाल दे और ये कथा के सुन के उनके मन में प्रेम भाव बढ़ जाए। तो आई छठ मैया के जयकारा लगाते हुए सब लोग साथ मिलके जय छठी मैया। आगे हम कथा के शुरुआत करे जातनी। अगर हमार कथा आप लोगन के पसंद आवे तो आप लोग हमारे चैनल के सब्सक्राइब करम, ज़्यादा से ज़्यादा शेयर करम और शेयर कैला के साथ साथ कमेंट बॉक्स में जय छठी मैया जरूर भेजम। तो आई हम कथा के अब शुरू करे जातनी। अब प्रेम भाव से बोली जय छठी मैया, जय माता गौरी की जय। तो एक राजा रहने और एक रानी रहल लो। जो राजा रहने उनकर बहुत दिन शादी बीत गई, लेकिन कोनो औलाद ना भइने। लेकिन जो एगो रानी उनकर रहली पहली पत्नी, तो उनके भी जो औलाद के बहुत इच्छा रहे, लेकिन कोनो औलाद ना भइने। तो एक दिन वो अपने मंत्री से कहने कि देखो इतना दिन हो गया हमरे शादी के, लेकिन हमरे घर में कभी भी किलकारी ना गुजर, लेकिन तोहरा घर में देखा कितना जल्दी जल्दी दूगो लइके हो गई ने, तू तो बड़ा सुखी बाड़ा। तो मंत्री साहब कहता ने कि ये राजा साहब, हम एगो बात कही, आप हमरे बात के बुरा न मानो। राजा कहता ने बतावा का कहता ला। तो कहत का बाने मंत्री कि देखी आप दूसर बियाह कली, शायद ओसे औलाद हो जा, ए रानी से ना भइनते। राजा साहब कहने देखल जाई। तो उनका मन में जो अभाव आइल, ओकरे प्रति अभाव अइला के बाद से मन में बदल गईल। तो ये सोचने चला दूसर बियाह कली। राजा दूसरा बियाह कईने, तब उनका कोनो औलाद ना भइने। धीरे धीरे समय बीतल, तीसरा कईने, चौथा कईने, पांचवा कईने, छठवा भी कलेने, सतवा भी कईने। जब सतवा कईने तो सतवा रानी के नाम का रखाइल कि राजलक्ष्मी। ये सबसे छोट बाड़ी, एक पूरा राज्य के सब जगह की काम काज करेली और बहुत अच्छा से देखभाल करेली, तेही से इनका नाम रखा गया राजलक्ष्मी। तो राजा उनके हमेशा राजलक्ष्मी कह के छोटी रानी के बुलावत रहे। तो उनके द्वार पर एक दिन ऋषि मुनि ने, जब एक दिन द्वार पर ऋषि मुनि ने तो कहत का बाने कि ये बचवा कुछ हमके दे दा, खाए पिए के दे दा, कुछ हमके दान पुण्य कर दा। तो कहत का बाने राजा, अब हमके दाने पुण्य करे के बाटे, ये राज्य में रहले का बाटे, यानी कि हमरे महल में या ये राज्य में राज करे वाला केहू वंश से नहीं के। तो जो ऋषि मुनि रहने कहत तने काहे तुम्हारे कोनो औलाद ना बाने। तो कहत तने राजा साहब ना, एगो से शादी कईनी, उनो से ना भइल, बहुत दिन बीत गईल, तो दूसर बियाह कईनी, ऐसा ही जिंदगी बीतत गईल और 7 बियाह कईनी, 7 जन से को औलाद नहीं खा। तो ऋषि मुनि का कहत तने अच्छा ठीक बा, तो के हम एक उपाय बतावतनी। ए उपाय के अगर तुहार रानी लोग तू क लेब तो तुहारे जो ए राज्य के मतलब चाहत ल
कि केहू पुत्र या पुत्री पैदा हो जा। ये राज्य के जो सामान बाटे यानी कि जो राजमहल के जो धन बाटे ओके भोगे वाला अगर पैदा हो जा तो तू हम जो उपाय बताओ तनी तू उपाय के करियो। कहने राजा साहब का कह तने कि देखो हई एक मुट्ठी चावल दे तनी जो हमरे लगे हम धैले बानी। कहने राजा साहब दे दी हम ओही तरह करम जैसे जैसे आप बताएं। ऋषि मुनि एक मुट्ठी चावल निकाल के देहने अपने झोली में से। कहने हई ले जा। और जब कार्तिक मास आई यानी कि कार्तिक मास आई और शुक्ल पक्ष के चौथ के दिन है, ठीक बा, शुक्ल पक्ष के चौथ के दिन नहाए खा लिए और नहाइले खैले के बाद से पंचमी के दिन ये चावल के खीर बनी है और लौकी चना दाल मिला के एकदम सादा खाना बनाई है और साथ में घी वाला रोटी बनाई है। कहने ठीक बा हम ऐसे ही करम और सातों रानी खाइए यही चावल के खीर के और उतने में से खाए बा आप के। कहने राजा साहब ठीक बा हम ऐसे ही करम। और जब ओकरे दूसरा दिन होए तो उ जो छठ के व्रत कइल जाला वो छठ व्रत आपके रानी लोग के करे पड़ी। कहने राजा साहब हम अपने वंश खातिर कुछ भी करम। एक मुट्ठी चावल लेने और वो मुट्ठी के संती ऋषि मुनि के बहुत सारा धन देकर विदा कर देहने। जब वो विदा कर देहने विदा कैला के बाद से कहने अपने सातों रानी के बुलौने। सातों रानी के बुला के कहत का बाने हई एक मुट्ठी चावल लो। अरे चावल के बहुत जतन से बहुत बढ़िया से रखियो कि कोनो चीज जुठान न पावे। इ कार्तिक मास में तुहन लोग के पंचमी के दिने खाए के बाटे और षष्ठी के दिने तुहन लोग के छठ के व्रत करे के बाटे। जो बड़ रानी रहली बड़की रानी कहतली ना हमें वो एक मुट्ठी चावल के लेवे नहीं कर। ये एक मुट्ठी चावल में के खाई। ऐसे ही करत पांचों रानी छह रानी जो रहल लोग छह रानी कहता लोग हम ना ले। जो छोटकी रानी रहली राजलक्ष्मी जौन रहली कहतली ठीक बा राजा साहब हम ले ले तनी हम ही कह ले। तो जो छह रानी रहल लोग कहता लोग ना हम 3 दिन उपासल कैसे रहम। हम 3 दिन उपवास करी ना पाइम। हम 3 दिन अगर उपवास कलम तो हमन के तबीयत खराब हो जाई। खूब बहाना लगल लोग बनावे। कह लोग ना हम ना ले। जो 6 जने रहल लोग ना लेवल लोग जो 7वां जने रहली ले लेली रानी लेके कार्तिक मास के इंतजार कैली। कार्तिक मास आवत शुक्ल पक्ष में जो चौथ वाला दिन होला नहा खा लेली यानी कि वो दिन सादा भोजन कैली बार और धोली नहली और एकदम बढ़िया से तैयार भैली। फिर बिहान भैले जो सुबेरे एकदम खरना के दिन हो रहा खरना वाला दिन पंचमी के दिन खरना के व्रत रखली यानी कि छोटकी छठ के व्रत रखली और शाम के समय खीर बनौली वही चावल के जो ऋषि मुनि देहले रहने। खीर बनौला के बाद से वो चना लौकी के दाल बनौली। दाल बना के साथ में रोटी घिया वाला लगा के बना देली। पूरा महल गम गम महके लगल और चावल के सुगंध से। चावल के खीर बनल रहल रसियाव बनल रहल ओकर सुगंध इतना अच्छा रहल कि बिना घिचले यानी कि इतना महक अच्छा रहल कि बिना मन के आदमी भी खाए वाला खा लेत। तो वही तरह से भइल जो 6 रानी रहल लोग ये कहली कि हम जा तनी ए दीदी सब है देखम हम आवत तनी काम करके बर्तन बाटे कुछ धो धाली और सारा काम बाटे क ले तनी तब हम आके ए छठ मैया के जो आज अर्घ दे के चंदा भगवान के जो अर्घ दे के हमके पारण करे बाहू पारण के हम क ले। कहली बड़की रानी ठीक बजा हम देखा तनी केहू ना के जुठारी न कुत्ता न बिल्ली केहू ना। तो ओकरे बाद से बेचारी चल गईली काम करे। काम क के अली तो ओकरे बाद से चल गईली अर्घ देवे। अर्घ दे के आवत अली तो देखा तली का कि वहाँ तो न खीर बा न रोटी बा न चना दाल के सब्जी बा। अब ऊ छोटकी रानी सोच में पड़ गईली कि कैसे का हो गए। हम तो बड़की रानी के यानी कि बड़की दीदी के हम कही के गई रानी है। तो कहत का बारी अरे हमके थोड़ा सा आँख में नींद आ गई है आँखिया झप गई है यही से लागत बिलरिया आके सब खा गई है। कुतवा लागता रोटिया लेके चल गई ने हमें सब आ दलिया लागता केहू न केहू यहाँ से इन्ने उन्ने क देले बाटे यही से सब खाना खत्म हो गइल बा। लेकिन
जो कारनामा रहल, ई जो सब केहू खैले रहल, ई 6 रानी कैले रहली लोग। ई जो काम कैले रहली 6 रानी मिल के कैले रहली कि देखी छठ माता के व्रत कैसे रखेली आ कैसे पालन करेली खरना वाला। कहली ठीक बा, हमके कोनो बात नहीं खे, लेकिन एमे से ते राजा साहब के भी देवे के रहल। राजा साहब से कहली तो राजा साहब कहने ठीक बा, ना कुछ बाटे कोनो बात ना, लेकिन तू कल व्रत करिया जैसे आज कैले बारू। रानी कहली ठीक बा, हम व्रत करम स्वामी जी की, आप घबराई मत। बेचारी जो शाम के खरना वाला दिन रहल, देखा तलिका कि ओमे जो नीचे जो गिरल रहल ओही में से वो खीर उठौली, जो रोटी के थोड़ा थोड़ा टुकड़ा कहीं इधर उधर छिटा गए रहल ओके उठौली, दाल के जो एक और जो में लौकी के का 2 टुकड़ा उनके मिलल ओके बेचारी नीचे के बटोर के और छठ मैया के प्रसाद समझ के और उनका गोड़ ला के खैली। कहली हे छठ माता, हम ना जाना तनी कि के जुठल ले बा, कौआ जुठल ले बा कि कैसे का भइल बा, कुत्ता जुठल ले बा कि बिल्ली जुठल ले बा, लेकिन हम ही जानतनी कि आपके प्रसाद है, हम खा तनी। प्रसाद ग्रहण कर लेली, यानी कि खा लेली। खैला के बाद से फिर अपन सो गईली। सोला के बाद से सवेरे फिर उठली। उठला के बाद से सब तैयारी कैली। फिर कहत तलिका कि चली ए दीदी सब कि ठेकुआ बनवा दी, तो कहता लोग ना, जन तू भूखल वालू तू ही कर, हम ना कर पाए। बेचारी अपनिए जैसे तैसे कह के अरग वाला ठेकुआ बनौली, सब कुछ काम कैली। कैला के बाद से वहाँ से कहली अब तो शाम हो गइल बा, अरग देवे के समय आ गइल बा। डाला सजा के सब कुछ तैयारी क के राजा साहब के साथे चल गईली गंगा जी के तीरे अरग देवे। गंगा जी के तीरे सब लोग गई लोग, यानी कि 6 रानी भी गईली देखे कि देखी कैसे कैसे का करेले। उहो गईली सब साथे मिल के। अइला के बाद से वहाँ से अरग देली। अरग दे के सूरज देव के कहतली कि भूल चूक जो हमसे भइल हो ये छठ माता, हे सूरज देवता, हमार गलती से क्षमा करम, भूल चूक क्षमा करम और आगे बढ़ंती करम, हमरे जो राज्य के वंश जरूर देम। ओकरे बाद से बेचारी अरग देहली। अरग देहला के बाद घरे वापस अइली। राजमहल अइले के बाद 6 रानी जो बाड़ी कहत तली जा तू सुत जा, तू तो भूखल बाड़ू, तू जा सुत जा, हम सब डाला तुहार पलट देम आ पलट के दूसर फल धो देम। कहली ठीक बा। विश्वास पे बेचारी चल गईली। ऐसा अपन वैसने काम क देहली कि चला छठ मैया के बाटे, सब वैसने धो धा के सब फल धो देहली, पलट के सब कुछ रख देहली। फिर भोर भइल। रानी छोटकी गईली अरग देवे गईली। फिर उहे बिनती कैली और उहे बिनती कैला के बाद से बेचारी जैसे घरे आवत तली, राजमहल में अंदर आवत आवत देखत का बाड़ी कि 6 रानी ये जो सूपा के प्रसादी बाटे सब प्रसादी खा लेले बालो। कहत तली का के रानी तू तो भूखल रहलू है, तू का प्रसादी खेबू, तुहरे ऊपर तो भगवान वैसे ही सहायक बाने, तोहरे ऊपर तो सही भगवान खुश बाने, हम ही लोग खा ली थोड़ा कि भगवान हमारी ऊपर खुश हो जाए। कहली छोटकी रानी जो राजलक्ष्मी रहली, कहा तलिए दीदी सब मत घबराई, आपो लोग खैले बानी, कोनो बात नहीं खे कि अरे भगवान अगर चाहिए तो हम जैसे बानी वैसे ही रहम और कुछ ना कुछ बढ़ंती करबे करिए। ओकरा बाद से बेचारी संतोष रख के चल गईली पारण करे गईली। फिर दिन बीतल, ऐसे ही दिन बीतत गईल। 1 महीना के बाद उहे छोटकी रानी राजलक्ष्मी उनके खुशखबरी का दे तली राजा साहब के कि हम गर्भ से बानी, हम गर्भवती बानी। राजा यानी कि राजा इतना खुश भइने, लेकिन ई 6 रानी के इतना जलन हो गई कि देखा ने हमन के प्रसादी खैनी हमन के कुछ ना भइल, ई तो सिर्फ भूखलस ते ऐसन हो गईल। अब ये लोग सोचल लोग कि कैसे इनके अब इनका लइकन के जो पेट में गर्भ में बाने उनके कैसे हम इनके मार डाली। बेचारी 6 जने अब लगल लोग इनके पीछे पड़े, कहीं सीढ़ी पे तेल गिरा दे लो, कहीं बिस्तर पे कांटा रख दे लो, कहीं कुछ करे लो, उनके हर तरफ से परेशान करे लो। लेकिन तब वो छठ माता के कृपा रहल कि उनकर 7वां-8वां महीना जो रहल बीत गईल। जब 9वां महीना जब शुरू होखे वाला रहल और शुरू भइला के एकदम मतलब शुरुआते में एकदम 1-2 दिन अइला के बाद यानी बीतता कि 9वां महीना
कि राजा के राज्य में वहाँ एकदम जो कहल जाला सब तरफ से लड़ाई छिड़ गई दूसरे राज्य से। अब राजा निकल गई ने अपन लड़ाई करे और अपने छोटकी रानी के भार मंत्री के ऊपर और बड़की रानी के सौंप के गई ने कि ये बड़ी रानी तू देखिया राज्य लक्ष्मी के अगर कभी भी प्रसव पीड़ा हुई तो लेके चल जाइया और दैया के बुला दिया यानी कि दासी के बुला दिया। दासी के बुला देबू तो सब काम सही हो जाई। और मंत्री के भी कह के गई ने। लेकिन कहल जाला कि कभी केहू के ऊपर विश्वास कैला से पहले ओके कभी कभी जांचो पड़ताल कर लेवल जाला। लेकिन राजा साहब तो इतना भोला रहने कि बड़की रानी के ऊपर विश्वास करके चल गई न छोड़ के। इन्हें 2-3 दिन के बाद यानी छोटकी रानी के प्रसव पीड़ा शुरू हो गई। बेचारी अपने जेठानी से कहत अली का कि दीदी बहुत ज़्यादा प्रसव पीड़ा होता है, बहुत तकलीफ बाटे। ये गुड़ बहिना सब आप लोग जानते हो खोम कि प्रसव पीड़ा होला तो केहू के कुछ ना दिखाई देवला, न बड़ न छोट केहू कुछ ना के का हमर लागी कहीं कुछ ना दिखाई देवला। बस ये होला कि भगवान हमरे गर्भ से सुंदर अच्छा से बढ़िया से कोनो न कोनो औलाद दे दे, चाहे लड़की हो चाहे लड़का हो। कि वो समय ई ना सोचेला कि हमरे गर्भ से बेटवे पैदा हो ना, कि वो बस ये सोचेला कि अरे कुछ भी हो जा अच्छा से हो जा आराम से हो जा कहीं कुछ गलत ना होके। अब बेचारी यही तर कहत अली और कहला के बाद से बेचारी फिर हमें गिर जात अली। कहत का बारी की दीदी अब हमसे रह ना जाता। बड़ी रानी का कहत अली सबके बुला के 5 जने के अपने देवरानी के साथे कि ले चलल जा इनके जो घर में बाटे राजमहल में इनके छोड़ देवल जा। छोड़ देवल जा ओकरे बाद से एगो दासी के बुला देवल जा। दासी के बुला देवल लोग और उनके राजमहल में छोड़ देवल लोग। केहू जना उनके लगे ना रहल, बस वे दासी रहली या कहत अली रानी अकेले हम का करी कैसे का करी। लेकिन भगवान के लिखल रहल कि उनके पेट से 7 जने यानी कि उनके गर्भ से 7 जने पैदा भइने, बेटी और बेटा ले ले 3 गो बेटी या 4 गो बेटा भइने। लेकिन ई जब 7 जने के नाम सुनौली जाके दासी 6 रानी के ते लोग के जलन हो गई कि देख न 4 बेटा 3 बेटी के जन्म दे देहली, 4 बेटा 3 बेटी के जन्म दे देली। अब कैसे का कहल जा कि इनके लगे। लेकिन इत रानी देखलई रहली कि हमरा 4 बेटा 3 बेटी बाड़ी। लेकिन थोड़ा देर के बाद बेचारी बेहोश हो गई रहली। तो कहत का बा लोग कि ये दासी हम तो कितना धन दे लेकिन इस 7 लइकन के यहाँ से तू गायब कर दो। वो जो दासी रहली कहली ठीक बा। थोड़ा सा वो बेचारी वो समय आगे रहली लालच में, कहली ठीक बा मालकिन हम ले जातनी। ले जाके बसवारी के लगे धो देले रहली। बसवारी के जो गांव के बहरे बसवारी रहल वही बसवारी के लगे ले जाके रख देले रहली और रख के छोड़ के चली आई रहली। और इनके लगे बिल्ला यानी कि बिल्ली कुत्ता अलग अलग कंकड़ पत्थर ला के रख देवल लोग कि तुम्हारे गर्भ से ये पैदा भइल बाटे। रानी के जब होश आयल तो कहत अली कि दीदी हमार कौन पुत्र भइने हैं और कितना पुत्री। तो कहत का बारी 6 जने तोरे गर्भ से कुछ ना पैदा भइल बाने, ये तो बिल्ली कुत्ता कंकड़ पाथर ईट ये तो तू जन्मौले बारू, कहाँ कुछ भइल बाटे, कहीं कुछ नहीं खे। रानी के विश्वास ना भइल, कहली ना ऐसा ना हो सकेला। उधर राजा साहब के जो जंग यानी कि लड़ाई जो शुरू भइल रहल वो लड़ाई खत्म हो गई, राजा जीत गए रहने। अपन जयकारा मनावत हुए राजमहल वापस आवत रहने। राजमहल में जो इन्हें सबसे पहले मंत्री कह देने का कि राजा साहब रानी के पेट से यानी कि गर्भ से कहीं कुछ पैदा ना खे भइल, कुछ पैदा नहीं खे भइल। बिल्ली कुत्ता ये सब ते भइल बाने, कंकड़ पाथर ईट वो जन्म देले बाड़ी, कहीं मनुष्य के जन्म भइल ही नहीं खे। राजा साहब बाहर ही यानी कि राजमहल में अंदरों ना आईने खबर के लगते ही मंत्री से कहत का बाने कि ऐसन बात तू जा हमो रानी के देखल ना चाहतनी, उनके कारागार में डाल दो। बेचारा वो समझबो ना कइने कि देख का होता उनके साथे। वो छोटकी रानी के कारागार में डलवा देने वही समय जब वो बेचारी प्रसव पीड़ा से मुक्ति पौले रहली। लेकिन वो अपन दर्द भरा जो कहानी रहल कुछ बात रहल वो राजा साहब से ना कह पौले रहली।
ओकरे बाद से राजा साहब आवत तने 6 रानी से मिलने। मिल के खुश तो भइने लेकिन मन में दुखी भी भइल कि हमार रानी 7 जने के सुनले रहनी है दिए जन्म। यहाँ देखत तनी कि कंकड़ पाथर बिल्ली कुत्ता ये सब जन्म देले बाड़ी, खरगोश के बच्चा कहीं बात कहीं कुछ बा। अब ऊ परेशान हो गई ने कि देखा का हो गई हमरे साथे। लेकिन समय बीतत गईल। जो रानी रहली वो कबो अपन छठ व्रत ना छोड़ले रहली। जब छठ व्रत करे के रहल तू अपने जो दासी रहली उनका सच्चा दासी रहली। कहत का बाड़ी कि ये रानी हमरे जो 4 दिन हम तुहार भेष बदल के हम ये कारागार में रहम और 4 दिन तू हमरे घरे जाके आराम से अपन छठ व्रत करिया। कहली ठीक बा। रानी जब छठ यानी कि कार्तिक के महीना आवे छठ करे खातिर 4 दिन कारागार से बहरे चल जा और 4 दिन बहरे जाके छठ व्रत क के ओकरे बाद फिर कारागार में चली आवे। लेकिन ये बात के केहू को पता ना रहल। धीरे धीरे समय बीतत गईल। बीतला के बाद से एक दिन मंत्री कहत का बाने कि जो बसवाड़ी बाटे गांव के बहरे ओ बसवारी लगे कुछ लइकन के आवाज आवेला कि माँ हमके अपने घरे ले चला, माँ हमके महल में ले चला, माँ हमके घरे ले चला, हम तुहार औलाद हई। कहने राजा साहब के है पता लगावा। जब जा लोग बसवरिया में कहीं कुछ रहबे ना करे, काहे कि जो लइके रहल लोग छठ माँ के गोद में रहल लोग। छठ माँ उनके वही बांस के लगे जब फेंकले रहली उदासी तो उ 7 जने बांस के रूप धारण कर ले रहल लोग। लेकिन जब कि बसवा काटे जा तो लोग ऐसे ही कहे लोग। राजा साहब कहने देखा ने बांस के जरूरत बाटे ऐसे कहता ने बांस ये बसवा काहे ऐसे बार बार कहे ने। कहने ऐसा ठीक बाटे कि राजा साहब कि हम चलम देखे। गईने देखे तो देखत का बाने जैसे ओकर बांस के पत्ता छुअत तने तो कहत का बाने ओके मुंह से निकलता माँ हमके घरे ले चला, राजमहल ले चला, हम महल के हई, हम महल के राजा हई, हम महल के रानी हई। अब ओकरे बाद से राजा साहब कहत तने ई का होता। कहने देखा ने कि बड़की रानी के बुलावल जे शायद ऊ काटे थोड़ा सा छू दे। कहल जाला कि मेहरारू से जो औरत से होला वो कोनो चीज रहला तो ऊ बेचारा उनके मन में जो स्वभाव होला बदल जाला। वही तरह शायद एहू बास के स्वभाव बदल जाए। रानी के बोलावने रानी जैसे छुए जाता कहते ला ना छुइया ना तू हमके, एक के आवाज आवे छुइया ना तू हमके। ओकरे बाद से दूसरा जने गईली रानी वो कह छुए जातली कहतली ना ना छुइया ना हमके। फिर जब छठवा जने गईली तब वही आवाज आवत ऐसे करत 5-6 जने गईलो। लेकिन जब 7वां रानी जाए के रहली कारागार में से बुलावल गई, कारागार में से बाहर निकलली गईली और जैसे छुए जातली तो बसवा अपने आप नीचे सोहर जाता। सोहर के उनका अपने माँ के पैर छुए लगने। उन्हें उनका बेटी कहत का बाड़ी के भैया ई तो अपन माँ हई, ये तो कुछ जानते ना रहली, ये तो कुछ जानते ना रहली, यही से हमन के तर से छोड़ दिली। ये तो माँ हई अलावा इनके पकड़ के हमन के इनके गोद में बैठल जा, इनके छाती से यानी कि सीना से लिपट जाइल जा। 7 जने 7 बांस नीचे झुक गई लोग और कहल लोग माँ तू हमके काट लो। कहत अली रानी ई कैसे हो सकेला कि माँ तू हमके काट ला, तू हम लोग के हवो। तो 7 जने अपन कथा बताओ लोग, कहानी बताओ लोग। राजा साहब के विश्वास ना भाई। राजा साहब कहने कि देखो तू लागता कि तू छठ व्रत करे लुकाबो। तो वो मंत्री के जो दासी रहली एक ठो कहतली हाँ ए राजा साहब रानी छठ व्रत करेली, कबो छठ व्रत छोड़ले ना बाड़ी। जब छठ के समय आवेला ये हमरे घरे रहेली, हम कारागार में रहेली। राजा साहब कहने ठीक बा। जो 7 जने बतावल लोग कि देखा ए माँ तू जब कार्तिक मास के महीना आई छठ व्रत करिया और जब छठ के वहाँ से वापसी रही तो गंगा जल लेके अइया लोटा में, वही जल के छिड़क देबू तो हमन के तुहारा औलाद हो जाए। के 7 बास लोग बता देवल लोग अपन जो कहानी रहल जो बात रहल बता देवल लोग। रानी कार्तिक मास के इंतजार कैली। इंतजार कैला के बाद से छठ व्रत कैली और वही गंगा तीरे से जल लेकर आईली। छठ माता के जल लेकर आईली और छिड़क देली। 7 जने
4 गो बेटा 3 गो बेटी हो गई लोग मनुष्य के रूप धारण कर लेवल लोग। कहता लोग कि देखो हमरे साथे का भइल रहल है, लेकिन हमरे माँ के नहीं पता। सातों जने कैसे कैसे थी भइल रहल है, केहू के नहीं पता। हम जो कहानी बतौनी, कथा बतौनी, तो हम लोग जनते बाड़ा लोग कि हमन के जो दोषी के बाटे। ई बड़ी मम्मी 6 जने बा लोग जे हमार बड़ी मम्मी लागी लोग। राजा साहब अब अपने क्रोध में आ गई ने और 6 रानी के कारागार में डलवा देहने। और 7वां जो रानी रहली, सातों लइकन के महतारी रहली, सबके लेके घरे आईने और 7 जने के अपन अपन राज्य बांट देहने। रानी अपने लइकन के शादी ब्याह कैली और अपने जेठानी लोग के लिए क्षमा मांगली और छठ मैया से भी क्षमा मांगली। कहली कि अब की ऐसा लोग गलती ना करी। अब 7 रानी लोग राजा के लगल लोग छठ व्रत करे और 7 रानी के गर्भ से, यानी कि जो 6 रानी रहल उन्हों के गर्भ से एक पुत्र पैदा भइने। लेकिन कभी लड़ाई ना भइल, झगड़ा ना भइल। राजा सबके लइकन के कहक राज्य बांट देले रहने, चाहे बेटी हो चाहे बेटा हो, सबके बांट देले रहने। कबो अलग एक दूसरे के ऐसा ना समझने कि हमार बेटी है तो बेटा ना है, आई बेटा हम तो हमार बेटी के ना। सब जने मिल के रहे लगल लोग, खुशियां ही खुशियां आ गई। यही से कहल जाला कि छठ माँ के जे व्रत करेला, जे छठ माता के कथा सुनेला, जे छठ माता के श्रद्धा से मानेला, ओकरे घर में खुशियां ही खुशियां आवेला। उनकर सुहाग लंबा होला, बेटी बेटा आगे बढ़े ने, पढ़ाई लिखाई में बढ़ंती होला, उन्नति होला घर में। कभी भी उनके घर में कहीं से भी कुछ गलत ना होला। तो हे छठ माता, जैसे वो राजा रानी के आगे बढ़ौलू, जैसे वो 6 जने के औलाद देहलू, जे कथा कहता जे सुनता, ओहू सबके घर में जेकरे लिए पुत्र मांगता के पुत्र दिया, जे पुत्री मांगता के पुत्री दिया, जे सब कुछ मांगता ओहू के सब कुछ दिया है छठ माता। तो से हम विनती करतनी, तो वही तरह जे कथा कहता जे सुनता, वही तरह सबके तू सब कुछ दिया। तो जय छठी मैया की।